लौला सभी के प्रणाम। हमार नाम अनमोल है। आज हम अपना माई खातिर एगो गीत सुनाए वाला बानी। आशा करतनी लौला सभी के अच्छा लागी। बाला अनमोल माई तोहरे दुलाल बा। बाला अनमोल माई तोहरे दुलाल बा। तोहरे दुलाल बिना दुनिया अन्हार बा। तोहरे दुलाल बिना दुनिया अन्हार बा। दूधवा में माई तोहरा अमृत के धार बा। दूधवा में माई तोहरा अमृत के धार बा। तोहरे दुलाल बिना दुनिया अन्हार बा। तोहरे दुलाल बिना दुनिया अन्हार बा। धन्यवाद। आप सभी के हमार नमस्कार। हमार नाम अंजलि कुमारिया। आज हम अपना माई ला कुछ कहल चाहतनी। माई हमके बहुत मानेली, बहुत प्यार करेली, टाइम से खियावेली, टाइम से पियावेली, जान से भी ज़्यादा प्यार करेली, बहुत मानेली। रउरा सभी के प्रणाम। हमार नाम जूली है। आज हम रउरा सभी के कविता चैनल सुनावे चाहतनी। आशा बा कि रउरा सभी के अच्छा लगी। माई के ममता, माई के प्यार, झूठा बा सारा संसार। गोद उठैलू हमके लोरी कैलू, पहले हमके खाना खिलू। नमस्कार।